बोलो सेवालाल महाराज की जय। मरियामा याडी की जय। सेन मारो जय सेवालाल, गोरूरो गुरु सद्गुरु सेवा भाया, सके दकेन साथ देवा याडी मरियामा। गोरूम वेन चले जको वेराळू, से वेराळू नवळ करन, आणि तमे हमेन जलम देन धन्य दकाळवा तमारा मारा सेड याडी बापे नवळ करन। आजेरो कार्या सोनाबाई बालाजी चव्हाण ये याडीरो वर्ष श्राद्धेरो कार्या। आता आयो हरिभक्त पारायण मारुती महाराज लेंडवाडीकर, बाजीराव महाराज कनीतांडा आणि हमार रेवा लिंगाम तांडेर हमार गुरुवर्य नामदेवजी महाराज जाधव आणि मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। बोलो सेवालाल महाराज की जय। मरियामा याडी की जय। रामराव बापू की जय। काशीनाथ नायक की जय। देवतुल्य वसंतराव नायक की जय। हो, हो। लाल, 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 ओ, लाल सेवा लाल। लाल, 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 ओ, लाल सेवा लाल। सेवाभायान हार्द किदे भाऊ। हा। सद्गुरु क्रांतिकारी सेवाभाया। हावा। रामराव बापून हाक मारे। मारे, मारे। आणि हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक साहेब हाक मारे। हा। अन आज याडीन जान 12 महिना कतो 365 दन वेगे। आज सेरी मूर्ती दिकारी छ, याडीरी मूर्ती दिकायेन जारी छ। करतानी याडीरी बेटी रो इवडेन थोडा कांतरी इवडेन आग लागरी छ। करतानी याडीरी माया भाऊ जगे वेगर छ। याडी आणि बाप छ तो बेटीरो मायरो छ, बेटीर आत्मा बळ छ। करतानी भेन गीदेम कच भेन। बाईरो गळो पकडन डावलो मोडा भेन। ए बाईरो गळो पकडन डावलो मोडा भेन। कुवा वीरा मायरेन, भोजाई बोलेनी मन, हो भोजाई बोलेनी मन। ए बापेरे राजेम वीरा आचो खाती ती, आचो खाती ती वीरा, आचो रेती ती। दन दवाळीन म तो आती ती, याडीरो रपिया कोसान बांध लेती ती। आस याडीर माया रच। करताना याडीन ध्यान करायचं। चले गिये नानी, सेन छोडतानी, कोनी आयेवाळी नानी, ओटो फरतानी, मारे नानीरो राज हरदाय रे, मारे नानीरो राज हरदाय रे। ए नानीरो राज हरदाय रे, मारे नानीरो राज हरदाय रे। ए चले गिये याडी, सेन छोडतानी, कोनी आयेवाळी याडी, ओटो फरतानी, मारे याडीरो। मारे याडीरो राज हरदाय रे, मारे नानीरो राज हरदाय रे। हो, हो। हाई भजन सामन हमारो गुरुवर्य नामदेव महाराज जाधव येन समती 100। सेवा भाया मर्या माडी आड बोर काढ। याडीरो राज हरदावा। बेनोई। कोनी आयेवाळी नानी ओटो फरतानी। आयनी, आयनी। करतानी केच। हा। चले गिये याडी, सेन छोडतानी, कोनी आयेवाळी याडी, ओटो फरतानी, मारे याडीरो। 9 मिना 9 दन पेटेम वदाई। नव नारीरो याडी दूध पराई। ए चिमणीरे नाई याडी चारो कराई। नानक्याती मोटो किदी दुनिया वताई, मारी नानी अब कोण। मारे नानीरो राज हरदाय रे, मारे नानीरो राज हरदाय रे। ए जमावे रे वीरा, सेरे पामणिया। कोनी आये रे याडी ओटो आंगणिया। ये बाटणीरो जीव पसताय रे, मारे याडीरो राज हरदाय रे। मारे याडीरो राज हरदाय रे, मारे याडीरो राज हरदाय रे। हो, हो। ये नानीरो सुपुत्र हमारो फुफा सुखदेव बालाजी चव्हाण हाई भजन सामन 101 रुपया बहुमान दच। सेवा भाया मर्या माडी हात वर काढ। काशीनाथ नामदेव जाधव ये हमार भाऊ समती 51 रुपया बहुमान आवच। सेवा भाया मर्या माडी हात वर काढ। करतानी हमारो एक सोबती कच। अर्जुन भिया कच। हा। बुलतानी सेवालालेना रे गोर भाई बदरोजी केन केना। बुलतानी। महाराज, रेवाळ फरतपूर, येनु सामची 11 रुपया आवच, सेवा भाया मर्याम आडे हरभर काढ। बोलताणी सेवालालेन रे गोरूबाई भजरूची केन केन। हा वा महाराज। बेनोई, लोक आपणो छोडतेन दुसरो गारेच। येरे सारू केरोचू। बोलताणी सेवालालेन रे गोरूबाई भजरो। हो, हो। मुसलमान दरगाह दाडेम पाच वणा जावस। टाइमेर टाइम भजस। बेनोई, मुसलमान टाइमेर टाइम दाडेम पाच वणा भजस। वो शुक्रवारी कसोस कामेन जाईन। मुसलमानेम दी जाते छ। बेनोई, एक देव भजच आणि एक भजेनी। जे देव भजच काई? बेसन खारे। बेसन खारे। उंदरी बाई मनक्या घरेर बार काढे। वो घरे बेसन रच, वो उंदर आला पकोच, ओर सारू बेसन रच। आपणे समाजेन 17 जण वेगे। आपणेन आसरा, म्हसोबा, सटवाई, 33 कोट छ महाराज। 33 कोट। देव छ, देव मानो तो देव छ। मनक्याम देव छ, देव छ, देव छेई कोनी केरो बेन, देव छ। मनक्याम छ केन मा काका, मनक्याम देव छ, उंदर आला पको छ। उंदर आला पको करता उंदर एकी छ, आपणेम वेगो छ, तीन बाई थिजा, छिदे छिदे वेजा, एकीन छेई भेजा कर। धान खाव धणीरो, गीत गाव वीरारो, वसे हाल वेगे छ आपणे समाजेर, करताणी केच। बोलताणी सेवालालेन रे गोरूबाई। बोध लोक उंदरो उंदरो गायन करच। करच, करच। ओ वायाम बामण बलायनी। बलायनी। आपण बामणे साई वाया लागे, लागच। आपणे बामण वाया आपणे समाजेमाई वडत्या लोकून अधिकार छ, वाया लगाडा। वडत्या लोकून अधिकार छ वाया लगाडा। 52 पाडा वडत्या वाळेन वायार अधिकार छ लगाडा। आपणो बामणे साई, बामण घरे बार गाम हेटल मेलेस। आपणे बर्दापूररो गण्या बामण पर घर सोडीन जाईनी। वो गाम हेटल मेलेस। हेटल मेलेस वो। आपणेन चुत्या बणारेच। ओन क काका सवार, मार घर खान जो केरो। सत्यनारायण कर ओन खान जो केरो। खाईनी। आचो आचो बांधले जावच। वो आचो खावच न आपणेन कच आसो छी, वसो छी, काई कर जावच वाया, फसफुस कर जावच, हेगो वाया। से सत्यानाश हेगो आपणे समाजेरो। करताणी आपणे गोर समाजेमा काशीनाथ नायक भिया नावनी तो सिकवाडी धाटी वहिवाट जतन करन चलेगो। करताणी काशीनाथ नायक भिया हाक मारेच। मळच काई रे, मळच काई रे, नायक काशीनाथेर विचार गोर समाजेमा। हॅलो। नायक काशीनाथेर विचार गोर समाजेमा। नायक काशीनाथेर विचार गोर समाजेमा। काशीनाथ नायक भिया सेरी तांडेम जन्म लिदो। हा वा। याडी बापेर शिकवाडी लिदो। लिदो, लिदो। आणि पुरे भारतेर गोरमाटी किदो काशीनाथ नायक भिया। हा। बलगाडीती फरो भेनो कई दाड। हा वा। ओरे काळेमा एक bus depot mechanical मनक्या काम करेवाळो। हा। पुरे देशेर गोरे किदो। हा वा। गोरमाटी किदो। मारे समाजेर वेता वेरीच केन। हा वा। Bus depot mechanical मनक्या काम छोडन किदो। पुरे भारतेर गोरे किदो। हा वा। ऊ काशीनाथ नायक भिया। हा। आणि हा। काशीनाथ नायक भिया आणि ल। हा, हा, बरोबर। समजले। हा। थांब जरा, जरा थांब। शेज लिहायचं, शेज भजन लिहायचं, जरा शांत व्हे। हा, हा। आपणे समाजेन गर्द करून। बाटी पर बसारेवाळो हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक साहेब। हा। नाईक साहेब जन्मेन आव तो आपणे समाज घण वेता हेरी। हेरे, हेरे। करताणी ओ नाईक साहेबेन हाक मारेर छ। हा। गवली गामेमा जलम लिदो। वा, वा। फुलसिंग नायकेरो बेटा। बोला, बोला। गवली गामेमा जलम लिदो। फुलसिंग नायकेरो बेटा। देन थांबू छू। भजन सामळ हमारो बबरुआन मिंटू राठोड, हमारो काका 2100 रुपया देतो, सेवा भाया मर्याम हर बापू। बाया असोज वरदान द।